एक सेकंड। ये कोन दरुहा रे? दिन मान पिए परे हे, तैं थोरे पीथस बे। मैं नहीं पियंव गा। अभी मजा आएगा ना भिड़ू। राम राम गा सियान। राम राम, राम राम। आवा म कोई प्रकार के तकलीफ थोड़े होय गा? नहीं, नहीं, कोई तकलीफ नहीं होय गा। लेवा बैठा। आओ। इही मोर बड़े लइका आय। 80,000 रुपया महीना कमाथे। अच्छा। अउ ऊपरी 10-20 हजार अउ कमा लेथे। 80,000 महीना कमाथे। लड़का त बने हवय, एकरे संग बहिनी के रिश्ता पक्का कर देथन। हाँ, एकरे संग कर देथन। ठीक हे ना? रिश्ता तो पक्का होगे बेटा, ये दरी बहुत दिन म रिश्ता पक्का होइस हे। हाँ बाबू, कतका दिन होगे? हाँ, 4 साल होगे खोजत खोजत बेटा, आज रिश्ता पक्का। बैगन। हाँ। अउ लइकन के भाई बहिनी होथे गा? ठीक हे सियान। दू भाई हवय गा, एक झन ल देखे ओह रस्ता म परे पी पाके, ओखर नाव ले गांव बस्ती भर परेशान। ठीक हे। कुछु काम धंधा करवा गा लइका ला, तब दारू पियल छुड़ही। वो काम धंधा कुछु नहीं करे भैया, सरकारी नौकरी हवय, ओखरो 40,000 महीना हे अउ चालीसों हजार के दारू पी। उठ जी जा, उठ गा। एतका दबान बाबू, पैसा ल धर, रिश्ता ये क्या हो गया? का मोहनी खाय गा, सरकारी नौकरी, हमर बड़े बेटा के बिहाव नहीं होते। बात तो सही है। देख गा, फेर मोर बिहाव नहीं लगिस।